हेलो हेलो, के बोलता हो? अरे हम प्रीति बोलतानी। प्रीति बोलतानी? अरे बहुत दिन के बाद फोन कैलू हो, बोला का समाचार? अरे एगो खुशखबरी बा। का खुशखबरी बा हो? हेलो सुनो। यार जरूर हो, सेवा करब भरपूर हो। यार जरूर हो, सेवा करब भरपूर हो। तो बोलो ओई पकी नाई, मन में शंका भइल बा। तो बोलो ओई पकी नाई, मन में शंका भइल बा। तो छठी हार में हमारा ननका भइल बा। तो छठी हार में हमारा ननका भइल बा। मौसी के लइका हई, कहती ह पूछी कोई तो बेरऊ नाही भतरू के सक होई। मौसी के लइका हई, कहती ह पूछी कोई तो बेरऊ नाही भतरू के सक होई। रहन तोहरे नियन एकर चंगा भइल बा। तो रहन तोहरे नियन एकर चंगा भइल बा। तो छठी हार में हमरा ननका भइल बा। तो छठी हार में हमरा ननका भइल बा। सैया शत्रुधन रहिए काम के हर बर में, मुँह देखे के बहाने मौली के घर में। सैया शत्रुधन रहिए काम के हर बर में, मुँह देखे के बहाने मौली के घर में। धारा मेंदर सोचल हमारे मन का भइल बा। धारा मेंदर सोचल हमारे मन का भइल बा। तो छठी हार में हमरा ननका भइल बा। तो छठी हार में हमरा ननका भइल बा। तेरा रिकॉर्डिंग स्टूडियो पटेढ़ा बाजार।